प्रणाम। हम चंदा राजा रवा सबके बीच में 10वीं अंग्रेज जोड़ के प्रणाम करतनी। एगो हम आज रवा सबके हनुमान वंदना से स्वागत करतनी करब। रवा सब अपन प्यार दुलार बरसैले रही और सुनी ध्यान से। आई हुए बलवान जौन की प्रभु राम के सच्चा भगत रहलन, आराधना कैले रहले का जी। वही हनुमान की व्याख्या करे के बा। गाना के बोल। आई सुनी। अरे सबसे बालवान जी, सबसे बालवान जी बाबा हनुमान रौरा। हे हनुमान, हे हनुमान जी रउआ से बलवान बाई चांस केहू नहीं खे। रउआ सबसे बलवान बनी, बाल ब्रह्मचारी हे हनुमान। आज चंदनवा रउआ के और वंदना से स्वागत करता। वह हनुमान श्री राम के भक्त के आज हम भैया वंदना रउआ सबके बीच में सुनावत तनी। कवि के बोलबा सबसे बलवान जी, सबसे बलवान जी बाबा हनुमान रौरा। सबसे बलवान जी बाबा हनुमान रौरा। सबसे बलवान जी बाबा हनुमान रौरा। सबसे बलवान जी, सबसे बलवान जी बाबा हनुमान रौरा। सबसे बलवान जी, सबसे बलवान जी बाबा हनुमान रौरा। सबसे बलवान जी बाबा हनुमान रौरा। सबसे बलवान जी बाबा हनुमान रौरा। वे हनुमान जौन की सूरज भगवान के बचपने में लील गईले। वो बालक के पास कितना शक्ति रहे, 9 निधि 100 सिद्धि के ज्ञाता। बचपने में उनकरा फल ना भेटाई, फल के खाए खातिर चल दले काजी। कवि के व्याख्या कहबा बचपन में लील गईला सूरज महाराज के, तुरला गुमान जाके रावण रंग बाज के। ये हनुमान तू बचपन में सूरज भगवान उतना बड़का जे सृष्टि के पूरा अंजोर कैले बा, ओकरा के तू लील गईला और रावण रंगबाज के जाए कहला ए रावण, अगर हम चाही तो सीता माता के अभी वापस ले जा सकतनी का। तू काची कहना धान के हो रहा हुआ, लेकिन प्रभु के आगे मिलल बा कि खाली सीता जी के देख के चल देवे के बा। सीता के खबर लेके आओ के बा सीता कहां बाड़ी काजी। इतना ही आज्ञा के पालन करत तनी तो हमरे के बांधी नहीं खन बनैले। अब बचपन में लील गईला सूरज महाराज
के तुर लगू मान जाके रावण रंग बाज के। कवि कहत रे का अरे कलवो के का कलवो के काल जी, कलवो के काल जी बाबा हनुमान रौरा। कलवो के काल जी, कलवो के काल जी बाबा हनुमान रौरा। सबसे बालवान जी बाबा हनुमान रौरा। सबसे बालवान जी बाबा हनुमान रौरा। वे हनुमान के भूख लागल रहे, अशोक वाटिका में जाके फल खात रहे। तब राक्षस को आई बानर जात होके, आई बानर जात ये फल खाता बिना आज्ञा के, बिना पूछल है। कितना राक्षसन के वध कैले। अक्षय अइले, अक्षय ऐसन रावण के पुत्र के वध कैले। कवि के व्याख्या बा अरे अक्षय के मार दिहल लंका के जार दिहल। अक्षय के मार दिहल लंका के जार दिहल। अरे रउआ से भाग लाए से भागे जाला कलवो के काल जी बाबा हनुमान रौरा। रउआ से भागे जाला कलवो के काल जी बाबा हनुमान रौरा। सबसे बालवान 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 जी बाबा हनुमान रौरा। नमस्ते प्रणाम। ऐसे ही प्यार बनले रही और एकरा से आगे नया वैरायटी के सब तरह के गाना गा के हम डालब। का करें भैया, साउंड बाजा नहीं खे, ऐसा ही मुंह के साउंड से गावत नहीं। जौन प्यार होके तौन दी जा। नमस्ते प्रणाम।